नवनवीन भजन देखे सारू छोरा बंजारा यूट्यूब चॅनलेन सबस्क्राईब। हमारा बीसी काका खूब आजत राते, बेटा भजन वे, मन भजन चालू वेरे आंग भीमराव कुमला राठोड एनो सामुती 151 रुपया सप्रेम भेट आवगे। धन्यवाद, धन्यवाद। खूब आजत राती विषय हुए आणि विषय माई भजन रंगो। आणि तमार रंगे रंगेर माई मन एक भजन चान्स मळोच, जसे तम महाराजेर भजन सांभळो, वसुल मार भजन सांभळो, जतरा महाराज पिसा देरेचो, ओतराज मन देना क्यों? वो केवळ भागत चलू, परंतु विषय नार विषय असो लागो। जीवन महाराज को की याडी कंती जन्म छेनी, बापे कन छ। बापे कंती मनक्यार जन्म होगा। बरोबर छ। पण बापे कंती जन्म होच काय? बापे कन कते दिया? बापे कन कते दिया? वो विषय आंग लगावा। नहीं तो बापे कन याडी कन, बापे कन याडी कन। बापे कन कते दिया? शाबास। वो विषय भजन बोलो। ये विषय में भजन की बापे कनच कते दिया बा? याडी बाप, याडी बाप, भेन भाई, ई तो भेगो। पण हमार महाराज को की याडी कंती जन्म छ। जीवन महाराज को की बापे कन, म जीवन महाराजेन केरो छू की बापे कन कते दिया बा? भाई, मैं लिंग लगाव जसे एक शब्द ध्यान दो, तम तो मार पेक्षा करी असे वयस्कर छो, भजन शिकेवाळा छो, सांभळेवाळा छो, ई लाकीच लाकी कन एक महाराज असे आहे कोनी करन छेनी। म दरवर्षी लाकीर कार्यक्रम करू छू। तू तो हक्का आवी जीवण्या, म बघा उन्हाळो खामेलो छू। भक्ती विषय के भक्ती, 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 मराठीर माई भक्ती के, हिंदीर माई भक्ती के, आणि गोरमाटीर माई वो ढासले कन के। भक्ती माया। भक्ती, भक्ती मराठी शब्द छ। आणि हिंदी माई भक्ती के म्हणा, गोरमाटी ढासली के, भक्ती केनी साधी के। आता आचे आचे साधू संत फेल वेगे। कारण एक भजन गावचू, जास्त वेळ नी। पडी पडी झोप माया रे पडी राग। ताळमेळ बरोबर लगा। मग कुणसे सोरेम बोलतो, गाडी, गाडी। मला जसे थोडी मनकरी चिंता। काय मार भरोसे खरं। नुसता खाड पोसतो, भावाचा बडा म्हणजे खाणे माहिती आहे, वो खाणे। सदरो बापू, सदरो बापू, तरी सदरे। ओ मैं असे खोटे म्हणणार सगळे देवानी। भक्ती केन गणी? वा। केन दिसाय? कोनी। लाभी केनी भक्ती? कोनी। हम करेचा भक्ती, भक्ती। शाबास। अरे कपाळाला गंध। शाबास। कपाळाला गंध। गंध। आणि वागणूक शुद्ध आहे ते बंद। शाबास। काय करीस तार गाडी? काय करीस? दारू पिल्यान उंदर प्रभूची कच्चू गाडी। काय भजन सांभळा તમાર दारू देऊ? शाबास। सारी सत्यानाश लगाडे तो समाज। पडी पडी तो 10 इंद्र केन के? वो तो भजन बोल रहे थे, सुट्या बना रहे थे, नको। छो गुण को, छो गुण के रे। हा, पाच गुण के। तीन गुण। तीन गुण के, तीन गुण। छो गुण के। रज तम सत्व। छो गुण कुणसे? तीन दकाळ तू दुसरे फेरी, न तो पिसा दो मत भिया, मनी दो मत। पेटीएम लाख दो लोग उनके, काई कमी छे। शाबाश। खरो भजन सांभळो, खरो पिसा देन खोटो सांभळो मत। 10 इंद्रिय 10 रथ, परपंच हाकालच रथ। केपा केपा मेल हात, सांभळेनी एके एकेरी वात, ओत वासना रूढी, जोड मेला असो भजन तार घर 12 महिना साल भरू सुनो। हे डीसी भजन छ। शाबाश। हे लाकी कच। हा। हे मार काकार पुण्याईच से डीसी कचऊ। हा, हे गब्बर सिंग सार पैलवान। शाबाश। आणि म्हणून प्रभाती लग्नी में भजन ही हनुमान बोलेस करा। अरे हमेन आशीर्वाद छ गोपी, हमेन कुठे अडचणी। जुना खिलाडी। हा, जुना खिलाडी हमार सोबत हमेन काई कमी छ। हा। आणि ये लाकी कच। वा। लाकी माई कच असो चालेनी। अरे, ई लाकी छ, येन सागर कच, समुद्र कच। शाबाश। महाराज कसी बोलो तरी ओर 3-3 हजार बरोबरी करवा। लगा। आता जबून करेर गरज छेनी। हा। आता लोक यांचे देवांचं। वा। महाराज रिटायर बांगल तार काई नंबर लागलो तो नाही। अरे, कर्नाटकेन गतो, आता गतो, पूर्ण चालू केलं। पाणी, पाणी, तो बाबा। भजने पर लक्ष दो। 10 इंद्रिय 10 रथा, ओ परपंच हाका लचा रथा, अन केपा केपा मेला हात, पण सांभळेनी एकेमेकेरी वात। 10 इंद्रिय केन के? दी आखी। हा। दी आखी। दी कान। दी कान। दी कान। दी नाक। हा। कदा लागे? हो। तो हिशोबेन शाळा जाते। हो। हा, श्रावण सीता लगे वा भाईला मारी मुस्करीला। हो। खाऊ करोनी कशी खारेचो? एक मुंडो। एक मुंडो। सात। हा। आणि एक ई, आणि एक ई। आणि एक ई। शाबास। 10वे द्वार। पण 10वे वात के 10 इंद्रिय 10 रथ। हा, नो, बता। पंचे हाकाला जात। आणि तू छो गुण को हारे, कमेन उभं रे तरी छो गुण को शेष पिसा लेले मा। काय हम काय अडाणी सगळे 15वी करतो, मी असं तुझी काय? हम 15वी शिकन वेडे मा काय आता? आम्हाला काय लग्न छेनी काय चुत्याचा काय हा? 10 इंद्रिय 10 रथ, परपंच हा गालाचा रथ, एकेमेके सांभळेनी वात। एकेमेके सांभळेनी वात, केपा केपा मेला हात। जना मातला। जना जीवन महाराज को ती कोबल छ। हा। पण कोबले माई ऊ शक्ती रच। शाबाश। ऊ क्षमता रच। हा। एक आवाज जर काढो। वा। तो ही पब्लिक जे सच लुप्त वेजाच, शांत वेजा। शाबाश। काय रोजला हाकारे भजन। तुरी जागल करन भजन मध्ये हो। भजने जागे दी वातेर गरज छ। कोणसी, कोणसी? सांभळेवाळेर ध्यान। हा। आणि बोलेवाळेर मन। जना भजन तयार वच। सांभळेवाळेर चित्त आणि बोलेवाळेर पित्त एक जर वेगो, तो वो भजने वित्त आवच। वित्त म्हणजे पिसा। सांभळेवाळेर ध्यान चावच आणि बोलेवाळेर मान चावच। आणि ध्यान न रतो काय वाचे जावच, कुचून किस वाते में। म तमार 5 मिनिट वेळ लेवावचू। एक 70 वर्षेरो डोकरा दवाखानेम लेगेन बीमार पडगो तो दवाखानेम लेगेन। हा। माई नरस, नरस म्हणजे डॉक्टरनी। डॉक्टरनी रे माई, ओ डॉक्टरनी केली लगी म्हातारे बा, बोले बा, तुमची लघवी तपासा लागते, तुमच्या बेडका तपासा लागते, तुमची रक्ती तपासा लागते, आणि तेव्हा बिमारीचं निदान लागते। बिना ओ डोकरा नाव एक शिशी बना के, डोकरा लघवी कर दिनो, ओ नरस लेगी शिशी, आणि मोठे डॉक्टर कन देना की, टॅबलेट मेल दिनी। पण वो नर्सेन बिमारी र, वो ध्यान बार, काम माई, ध्यान बार, काम माई, अब वो वर्ष गडबडे माई, वो नजर ट्यूब चलगी, आणि टेबले पर लघवी शिशी ठेवगी। नर्सेन वाटो, आबच डॉक्टर कन जाऊचू। तो मग डॉक्टर काय कियो? डोकरा कन जाऊचू, तो डोकरा मुतनी आहे निकला लागो। तरी म्हणे वाटतस की, अब काय करू बाई, काय करू बाई? मातो चलाई, हुशार र, लक मेली तिनी, खूप सीख मेली ती, हुशार र, भेजो चलाई, लघवी लघवी सारखंच कला लागो। डॉक्टर डोकरा कन मुतनी आहे नी, वरच लघवी भर दिनी, शिशी माई, आणि मोठे डॉक्टर कन दे नाकी। मोठे डॉक्टर के पेशंट कोणता? म्हणे डोकरा। डोकरा पेशंट कला लागो, लघवी मार। वसर भाषा पद्धत कशी होती? वो नर्सेन 3 महिना गर्भ आणि गुण लघवी शिशी डॉक्टर तुमची। या भगवान। 3 महिना गर्भ वा लघवी शिशी चलगी तो चित्र कसो आयो? डॉक्टर देखो, शिशी लखो, शिशी नाम लख लिदो, आणि नंबर लख लिदो, आणि मशीन नाको, आणि रात्रो बटन दाबो। बिलकुल मशीन पर काय? 3 महिन्याचा गर्भ, 3 महिन्याचा गर्भ। मशीन मला, म्हणजे पेशंट सीधा छोकरा आहे का लागो? काय पण येतो बाबा। गत कच वेगी गत, ध्यान होतो ध्यान। 4 दन निदान लागो कोनी। कतरा दन? 4 दन। 4 दन निदान लागो कोनी। शाबाश। चौथे दन पोतो जमाई आयो, डोकरारो। डॉक्टर साहेब। साहेब, ही बीमारी हाय कोणती? हे गडबड करू नको म्हणे। डॉक्टर वेंडे गेले, 4-5 जण गंडी दाखवून लागलो। डॉक्टर पिसाळ गेली ना, थोडंसं पेशंटचं भा, असं आपण दवाखान्यात बदनाम होत करताना दिमाग लगाय। आणि मग पोतो जमाई डॉक्टर केला, डॉक्टर साहेब, तुमचं बिल किती झाला? बुड्याला म्हाताऱ्याला सुट्टी देऊन द्या, तुमचे पैसे देऊन द्या, बिमारीचं निदान काय तुमच्या लागत नाही। हे मग काय लागो, लागत नाही। डॉक्टर रिसान मोठे डॉक्टर फोन लगाय मुंबईवाल्यानं। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, लवकर या, अद्भुत पेशंट लागो, हे पेशंट तुमच्या हातात तपासा आणि एवढी बिमारी काढून जा, काढून जा। आयो मोठो डॉक्टर, ऊच कराडी ऊच दाडो, ऊच शिशी लिदो, ऊच दाखलो तो गंगा को। मशीन बिलकुल पर जाई, 3 महिना सगळं बरं। म्हणजे पेशंट कोणता? डोकरा, शिशी तर छोकरा ऐकला। सात शोधन निदान लागो कोनी। केर सारू केरो छू, म ध्यान न रतो, कडवे कडवे ध्यान करते जाओ, सांभळे वाळे मार सर। तोन, मन, भेन, केन, रेन, काय भजन छे? हे डीसी जुडायचं। हे डीसी जुडायचं। असली सोनं तो सोनं रच। बेल्टेक्स 8 दन कलर मारायचं, हारो गार होऊन का जा। कोण सोबत आपण त्या सोबतलं गाव झालं हे? शे कास्तकारचं गदा कुस। काय आकातले आहे भाई ह्या माणसाचं? ध्यान न करो तू, करो ध्यान करो। 4-5 दन छोडन निदान लागो कोनी, जरा डॉक्टर के लागो, अरे हे निदान पेशंट आपल्या त्या जमत नाही, जननी कला कोई बीमारी, जरा कदर आव की डॉक्टर साहेब, उन्हाळा थातीच की दोष त्याचा नाही, त्याचा गुन्हा नाही केला गो, हा त्या कारणीभूत गुन्ह्याचा मी आहे। काय झालं? या बुड्याची म्हणे माझ्या त्या लघवीची शिशी सांडल्या गेली, याच्यात माझी लघवीची शिशी भरल्या आली, म्हणून हे गाठळ गोंधळ झाला का? गाठळ गोंधळ झाला। कारण भजन सांभळे संदेश मार की भजन आचो सांभळो, जुडाई आच ओर लो। वा। तो ना मन भेन बदवा तन भेर तो के न काहीच आकातली आहे। शाबास। जुडाई जुडाई। हा। ताल, सोर, लय, तीन वातेर गरज। सोरे माई। कही लाखो करो चतुराई रे, परिक्रम का लेख ना चुके मेरे भाई रे। कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे राम। कृपा भय रघुराम की तो भेट दिए घनश्याम। लाखों गुरु है जगत में, पर एक नहीं है काम का। सब स्वार्थ के पुजारी है रे, डंका बजाते नाम का। विश्वास का गुरु एक है, वो लोभीवंत। बाकी न कुछ ख्याल दे, ऐसे गुरु पर जान दे, जो खास की पहचान दे। बोलो लुच्चे गुरु महाराज की। साधक रहा। शाबास। खानदानी गुरु आज वर चेला वर। हा। नाही तर डुकम डुका बकम छे। हा, येनो 4 वाजता मोबाईल बंद। शाबास। काय भजन सांभळायचं? काय भजन थांबलो? मनेलार भक्ती विग्रह बचावता बोल। बोल परमात्मा होतो दादो। कल्पना बजाई होता। मनेलार भक्ती। हा। भक्ती केलाच। मनेला। ए, कोणाच्या मागं आहे भक्ती? जोऱ्यांचा। पैसे फुकट नाही घेऊन राहिले का? मनेलार भक्ती, पण इंद्र चाहता हो। इंद्र, ये 10 इंद्र छ, ये जर ताबेम रे, तो मनेलार भक्ती छ। पण मनेर प्रकार चार छ। मन साधू छ, मन लोभी छ, मन कपटी छ, मन संग्रामी छ। कुणसो मन रेणो कन चुतिया बनारे छ लोकून। कुणसो मन? जर कन संग्रामी मन छ, वो शेर सारो सारखो। मनेलार भक्ती विवेक चालता। आणि कळता जर वात वेगी तो आज परिस्थिती आज। हा। आणि कळता जर वात वेगी। एक वेळा काय वेगो, एक कास्तकार आचो र, 120 एकर जमीन र, सामने सरी पाच का कास्तकार मनक्या र, पण एक गडी बाया र, एक दन वो गडी सासू मरगी, वो मतीप चलो। अब गडी चार भेसी चराव, रोज चरान आव, भेसी जागे जाग बांध देरो, दूध काढ देरो, म्हणून चारो नाक देरो, वर मजुरी बंदी, साधना टाइम गडी। तो वो गडी सासू मरगी, ऊ चलगो मट्टी पर। और लागे मारसर को 150 रुपया रोजे वाळो को। अब वर काम काय, भेसी चरायचं नाही, लकडी बांधली। पण वर चूक वेगी। जत दुधेवाळा भेसी र वत हाली आपण दाखव, आणि हाली जागे भेसी भागतो। वा। हाली जागे भेसी, भेसी जागे हाल्या। अब वो घरधणी एकच छोरा, सुनील, बेटा आज गडी छेनी के लागो, रोजदार लगा तुको जल्दी चालगो, आज दूध काढलो, तार संग दूध काढलो। तार संग। सुनील भगवान लिंदो। हा। आपण खुटा नंबर 3 मालम रा। खुटा नंबर 3 पर आपण दुधेवाळा भेसीनच बा। पण वो हालिया। सुनील कोण हालियानच पण असो। आणि वते बी आवाज देरो, दादा, दादा, ये भेसीर के लागो चारी, चारी आचळ एकच जाग जमा। काय थंडी आचळ आटकीच काही। कळी कोनी बा। आणि तम रातभर हालिया दूध काढे तो दूध निकळेला। अरे भाई, दम चालतो, ताकद चालतो। 3 गुणे 3 हमारा, आज तक ये ना लागे। ए, 3 गुणे 3 हमारा। 3 गुणे 3 हमारा, 5 तत्व ये ना लागे। ये चले करिए से वासना न भोगे। हमारे प्रेम भाई राठोड, एनु समुती 10 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। ज्यादा काही वेळ लेवाळ छेनी मग। अन महाराज चालूच भजन, एरच आपण सांभळा एक एक दिदी फेरी आजी, जास्त वेळ लेवाळ छेनी। पण जेताराम महाराज एके वातेन को स्वभाव असो रेणो। हा। कसा वता खाणो। जागा देखन। अन जागा देखन बेसणो। बेसणो। कुछ देर में एक मीटिंग हुई कवि लोग को। ये मुकाबला काय बात छे एकमेकेन? वाह। ये मुकाबला जे भजन बोलिये करावो, ओर सारू हमसे कवि सल्ला करिया मन जेलेम कुंडिया। अन बरोबरच छो। आ जेल कॉलोनी जो कोई काय खपकारच नाही। हा, जेल कॉलोनी उचलो। कारण मग एक भजन काढो अनुसार मुकाबला सर। पचा वत राज खाणो, खादे वत हात धोणू रे, मनक्या दुसरेर वासान हम खाई ती मार नाही झालं बजाय। ए, नाही, नाही, क्या? अरे मार ताकद किती लागली। मग काय काकुळती करू छो, मार हार बाजार करेल तयारी करू छो। आणि ए मान आहे का? पण ती एक बात, एक काय नाही करत, ठीक आहे, केला कसं होईल? पचा, पचा राजा खाऊ भजने झालं। हा। खादे वत हात धोणू रे, मनक्या दुसरेर वासान भोगा। व्यासपीठ केले ना, ये व्यासपीठ जो बोलेवाळे मनक्या तो दारू खतम जमेनी, बीडी खतम जमेनी, वरली मटका खतम जमेनी, लुची लबाडी बोलेर जमेनी। आणि तो पलघडी लबाड बोलाचा, आणि पलघडी माई दारू भट्टी सा। काय भजन सांभळा तमा? अरे तम सगळे कोणी शिक द्या, शिकाले शंभर बाळ नाकाले, तो हम काय सांभळे वाचा? बारा करीची वात मोठी मोठी। वात मोठी मोठी। घरदान देख गोधडी फाटी फुटी। काई तमार कालचे घरे रा। आत केन महाराज, माते टिको, भांग पाडताणी। आणि 4 वाजगे की, काई कत आळो रचन कत रे तो होशेम। अरे एनुर से हिस्ट्री देखो, एनुर चौकशी करो तो। ये आता बोलेर अधिकार छेनी। मग लोभी म्हणते कचेत करू, इमानदारी छे। काई परिस्थिती छे, खर किमान, दार किमान, काई चालेल। सत्यानाश, आणि हम लोकून उद्योगाचा। बारकरीची वात मोठी मोठी, घरदान देख गोधडी फाटी फुटी, गोधडी सीवन यारो, पचा आंगळी वतारू रे मनुष्या। तमेन याडियो एक वात कूचू, चिमणी के चिमणी, चिमणी शेण वजाडो जच। चिमणी मालम छे का? हे तुला चिमणी कळते का? कसं कुणाचं? आता तुला चिमणी नाही कळत। लाईन गेली, लाईन गेली तर काय करता तुम्ही? दिवा लावतो. हा, मग ती चिमणी आहे ते। काय कुणा मातो खाऊ भराई। आमच्या चिमणी म्हणत नाही ना। मग तुमच्या इथं चिमणा म्हणते का? दिवा, दिवा। चिमणा म्हणजे तेव्हा। दिवाला घरेमा वजाडो दासा, दिवलो घरेमा वजाडो दासा। तम काळे टेंडा खाते जा। तमार आवाज जर चलाय रियो ठाकुरता, अन म से भजनेवाळे संदेश दूचू। बारीक काळे टेंडा आहे नी काही 40 रुपये मागे ती मला। इमानदारती मन आज कमीत कमी 27 वर्ष म्हणजे सारखो प्रकार होतो। कडाई आवाजमा फेल वेय तुम्ही। काळे टेंडा, फेकले राबडी। हा, आणि तमार जीभ जर चलावली तो मंगाळो चाटून खायला परभाती। खरोखर जीभ चालायचं, रप रप पिसा आवचं। रप रप भजनेवाळे घर लक्ष्मी नांदच। सांभळले ते जाव मारवा। बार बार सांभळायला मिळेल। दिवलो घरेमा वजाडो दच, पळवोर हेट अंधारो रच। चिमणी वजाडो दच, पळवोर हेट अंधारो रच। पण एकदम एक हमार दादी साकी किती, एकदम चिमणी चारानी गमागी कच, मग धुंड कच, धुंड। जो चिमणी चारानी गमागी सापडे। चारानी सापडे। तमेन एक वात कूचू मा, आता शिके शरीर से मार नोकरीवाळ से मार बाप छ। हा। मार काकी काका छ, मार दादी दादा छ, से नोकरीवाळ छ आता। हा, देखो, देखो। या नेमकीच बात करायचं, सोबत मार कार्यक्रम छ। कुकडेर कार्य देखे कुकडो, कुकडो बांग दिनो तो 4 वाजता से जाग जाव। हा, बोली। ही आवडी वात सांभळो फक्त। कुकडो बांग दिनो तो सारी लोक 4 वाजता जाग जावच, पण वो कुकडेन आपण कटन खावचा। एकदम एक मनक्या विचार हारक लागो, ए कुकडो, तो हम काटन खावचा, ही वात काई छ। तू तो शेरो कुण जगाडीची? कुकडो उत्तर दिनो। जे समाजेसारू जगावच क लागो, जे समाजेसारू झगडच, जे समाजेसारू लढच, वो काटेवाळ बकम छ करा, काटेवाळ। बकम छ। जे खरा मनक्या जागाच, वो काटेवाळ रच, कारण ही परिस्थिती, एक कलियुगेर माई खरे आणि खोटे झगडो चालू छ। आणि जेदन खोटं खरं वेजाय, वदन ही पूर्ती उलट पलट वेजाय, हनु संत के संत के। कारण मारो विषय बंद करू छु आणि देवीचंद महाराज भजन घे। एक एक करून एक कवाली गाऊ छु, फक्त कवाली सांभळ। आचो बोल, आचो लाग, आचे कनबे। आचो बोल, आचो लाग, आचो कनबे। बला कन। रामायण इतिहास देखे, एक रावण एकलो रे, केन पण 80,000 तांडवी र, 1 लाख छिचार, 1.25 लाख पोती पोत्र, पण 7 लक्ष कोटी तांबो र, 7 लक्ष कोटी पितळ र, 7 लक्ष कोटी शिशो र, जे काही हे जो लक्ष कोटी र, पण रावण केती वाया को, आकी ती। वा। आणि जेर आची री आकी, ऊज आवला की। जेर आकी आच री। जपण ऊज आय लाखी। जेर छ आच आकी न होणं जाणू लाखी। लाखी न तो लाखी काही सदा छे। छेनी। कधी ताणी क्रिया। हाव। ही म्हणजे हा आच। एक मजला बांधी दो तो दुसरे मजला आशा छ। मास्तर जर वेगो तो हेडमास्तर आशा छ। हा। 2 एकर जर वेगो तो 4 एकर आशा छ। एक भजन जमतो तो दुसरो जमीन चालू आशा छ। वा। 1000 रुपया होतो 2000 आशा छ। शाबास। पण कथा कते ताणी जतीची सोने चांदी रे कपाटेमा, एक जणा नाम लागल मोज रे कपाटेमा, मोज रे कपाटेमा, मोज रे कपाटेमा। माया री हाटेमा। अतराज बोलन मार कार्यक्रम आज बंद करूचू। जय हिंद, जय सेवालाल, जय लोबालाल, जय रामालाल, जय रामराव बापू। पण बाबू, हो। नानू म्या, हा। तोन वाट बी बतावो ई जीवन छ। हाव नी। तोन वाट हो। हा। तारे आंगे भजन म बोलूचू, तू जरी बोलवीस। हा। तू जरी बोलवीस, हाव नी। पण आते आंध्राम लोक आज आय देनी। आय दे। आज आय देनी आज। हाव। ई लखन मारकन छ। छ। अतराज कोनी। हाव। कर्नाटकेर बाउंड्री तोन आजलास मालम छेनी। छेनी। कर्नाटकेम चालेवाळ ई बाबुराव महाराजेरो शिष्य छ, ई जीवन महाराज। वा। बाबुराव महाराजेरो चेला छु। हाव। बेटा, तार सरीकेर वेला कतीक राहू कराचा हा। हाव नी। असे मार झपाट्यान बोलरो छी। वा रे। हा, खारो लोक कसं कोनी। 17-18 धणी बदला मेलो छी। एक धणी छेज नी। हा। आजी कतरा धणी गई को। छे रे। काय पतो लाग? अंदाज छे। अंदाज छे नी। छे। हाव रे, काही धणी करकन छोड दिनो। हा। अब हमारे देवीचंद महाराजन कर लिदो जाई। वा, वा। अब ये रांग काय आपले लाखीवाळे महाराजन करायचं काई चुको। काईच की ते नाही बरोबर। हा। तेरे झाडे, हा। हमारो परिचय। खरो खासच हमारो परिचय जो तमेन देखेर भी है। म बोलवाळो जीवन महाराज, ठेवाळो वागत, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, ही मारो परिचय। आणि वसेच प्रकारेती जसे गोपाल विठ्ठल राठोड, वसेच प्रकारेती एवढी मोठो वेगळो मारो भाई, को, तो तोन भजनेती ताती वर्षू ई वाघ आता जी बेटो छ। वाघ साजी वाघ। ई वसत हमारो बंधु देवराव महाराज। काई के डायरी पर लखली तो विसन वो you, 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 कुतरी कुतरा को पुचड़ी हाल। काई कामी भजन, भजन करे ये तो मर्दे नहीं भजन कर, वन भजन कच। वाह। करता नहीं भजन को। हाँ। काका? हाँ। बोले, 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 वाह, वाह, वाह। परेशान रे। हा। वडेती पाणी रे काही पडेनी। पडेनी। वडेती कसे पडी? महाराज हो। हा। बापेकन कतेती आय? कतेती आय? कारण संत के, काय के? मूळ आपले शोधावे, हा। जन्म मरण विसरावे, हा जीवा जन्मे कुठे झाला, वा, हा, वा। देह कशाने निर्मिला? वा रे वा। आ येंडो, हा। 18 धान्य खादोची, हा वा। वेते वेतेती बापेकन आयची। वा वा। आणि खादो जना अतराज कोनी। हाव। 1 क्विंटल अनाज खावच जना 1.25 तोळा धातु, 1 किलो लोई आवच, वा। 1.25 तोळा और धातु आवच, 1.25 तोळा धातु बरोबर वापर काई कीधे तो हूँ मनक्या 100 वर्ष जावच। शाबास। नहीं तो तार सिरको मोकळो वेन तेज पच मर जावच। हाव नी। येच ज्ञानेरी वात। वा, वा, वा। ज्ञान तमेन काई कळेनी। ज्ञान कळेनी। हा। करतानी भजन को। हा। बोलो, बोलो, बाळिया। वा, वा, वा। हाव, सांड्या, सांड्या बरोबर। हाव रे। हाव ना? हा। ई सांड्या उठेनी। हे रे। ई सांड्या भिंडवाळो निवड खावो छेनी। हा। ई एक खांड करून दुसऱ्या खांड्यात जावो छेनी। हा। ई राणी सांड्या बाबा। हा। हे जंगलेर गावडी गंगेश। वा, वा, वा। हे जाऊन तू ध्यान राहत। हा। करतानी घे। हा। इथे ये सांड्या गांधी बाबेरिया। वा भाई, वा, वा। सांडिया। वा। काका, हा? पेना लोक कच। काय? ये मार दादानो बी केते ते। काय केते? आज लगस मारा ध्यान वाच। हा। बेटा, हो। पाण्या काही वड, हो। तो पाणी पडच कच। पडच। भाण्या जर वडे वाढ, हो। लोक भाण्या घरेम बसाडता, घरेम कुंडकुंड टकाडे वाढ। हाव रे। पाणी पडच कर। हा। वो भाण्या लोक काही करच। काय? तमेन मालम छ। हा। बरोबर करच हो ना। हाव नी। नरम जागा देखन। वा, वा, वा। हा बरं। शाबास। खरी वातच आहे। खरेच। हा, ऊच मार्क आवशी। वा, वा, वा। येरे सर्व तयारी ती रेस तुम्ही बी हवं। हाव रे। करतानी के काका? हा। बरं, बरं, बरं। ईज ये तेजे भावाल को। हा। बाबुराव महाराज आंगळी ओतराज पीदो। हा। ऊ दारू ओतराज पीदो बिचारो। पीदो। पण ओर कोबलेर आवाज। हा। आणि ईज ओर कोबल छे। अच्छा। तार नाही थोडा वो माईके कन लेता, वो कुत्रीपणा करोस को। वा। पीवर झील करीच के जी, कशा झील करीच? हा। पीवर मंडळ फोडावच। वा रे वा वा। येन लोक ओळख लिदे। हा। कु ओळखे? कु? येर ओळख कती बी छ। छ। का छ? का? हन हमार भजन्यावर कधी कधी सवय बी छ। छ। ज्ञानू बिहारच कोणी केरो। हा। रिस मत आय ज्ञानू बिहार। आय नी रिस। हमार सवय म्हणजे कुणास? कुणास? हमेन घर बरोबर आचो खायन मिळेल। हा। हा बरं? हा। ये खरी वातच। छ, छ। केरी केरी भेन। हा बरं। हा, हमारी छेनी। छे, छे। हमसे आचे छा, नानू भी हमसे आचे छा। वा, वा। ये मरचा काही केरी वारे मारे भी है। हा। ये वाटेती तोडली है। तोडली है। वाटेती। हा नी। आणि यान काय करिये? काय? एखादी भुरावा डोकरी पकडली है। हा। यानी, हो। यान केली माहिती तसे तडपा देस। तडपा दे। दे। हा। वाडी माय लोकूर मरच्या। वा, वा, वा। लोकूर तेल। हाव नी। पछे हानू खाकान वेरेस फेल। फेल। हा बरं? हा। हानू खाकान हे जे फेल। वा रे वा। हा। लोक तेल कतका हे केते नी। काय नी रे। येरे सारू सुधो सुधो चाला। हाव। अन प्रेमेर भजन वतायो मा। वा। महाराज को। हा। वो गुणेर म केना को। हा। बापे कन कते ती आयो? कते ती आयो? अनाजे कन ती आयो, अनाजे कन ती। शाबास। अनाज न खावाना। हाव। तो आपणे कन रेवा तर काय ताकत? हो नी रेवा। वो देती होत आयसा। हाव। अन तुझे ना केरोची। हाव। बगर याडीरो न बगर बापेरो बेटा। हाव। हा। वा। खासच पॉइंट को तुई बी। शाबास। मन बगर याडीरो न बगर बापेरो बेटा। हाव। छ। छ। छ पण कत? कत छ? महाराज कनच छ। छ रे छ। महाराज को। हाव। येन 4 वाजे लगस न म जणाई। हाव। तो म छे कलाव। शाबास। येंडो। हाव। वांदरेन पुचडी देखेन तर? हाव, छ नी। मनक्यानी पुचडीच छ। पुचडीच? छ। हा। हा। मनक्यार पुचडी छ। कत छ बापू? पच ऊच तो छ। हा। आणि ही मन जणाव छ, म एन जणाव छो, कोण देखो आप? हा, देखो चालेल तमार दोई माता। हमार झिलकरी साम मत आये तो काई। तमार साम आये तो नी। हा। आणि मार झिलकरी भरोसे भजन छेनी। छेनी। काय छेनी? का? मन फक्त हा हू केणो। बस, बस। हा, वन कच भजन्या। हा। झिलकरी भरोसे भजन्या कोई वेजाव। वेजाव। कई कई वेगे। वेगे। अरे कला करे तो स्वतः कर। नानू बे काढ मिळतो बघ महाराज। जना भजन वच। वच रे। इता येर एक, वर एक, वर एक, वर एक ल। शाबास। हानू कोनी हानू। हा। समुद्र, समुद्र छ। वा, वा। कारण भजन कोतो ना। ऐको। वडेती पाणी पडेनी। पडेनी। वडेती पाणी पडेनी। पडेनी। हा। पडेनी। हा। ही ध्यान राहत। हा रे। माईर वात छोड दिनो छू। हाव। हा, उ तोन कळेनी। हा। येंदून कळगी। वा। येंदून? कळगी। कळगी। हाव। करतानी भजन को। हा। जेनी रे जादरिया। वा। ईच आवाज। हा। म बीमार वेगो तो। हा। बीमार कोनी वेगो तो। हा। तो नानू भिया को जको खर वात छ। हा। खेकडे राबडीनो बारीक बारीक गेंडा खो। खो। जना तार आवाज चालच। जरूर। हा, नीता चाली ती। हा। तू खायची काय? मग खाऊ। तू खायची काय भाऊ? हा। तू खायच नी मन माळकरी मनक्याच। हा। आणि खरो खासच। हा। आज कमीत कमी कतरा वर्ष गेच को। शे बदल गे। पण ऊ बदलो कोनी। बदलो कोनी। पछेरे सारू। हा वा। ऊ छ। वा। करतानी भजन को काका। काय को? ये रे। वा, वा, वा। वा, वा, वा। ईच। हा। ईच चदरिया। वा, वा। एक अंतरी छ जना ऊ भजन कुण कीधो तो? कोण रे? परसराम बापू भजन कीधो तो। कुणसो? येंडिया भजन छेनी तारखन। हा। अन ऊ तोन कळो कोनी छो कुण कुणस। कुणस? ऊ भजन कीधो काका। हाव। कुण को भजन? कुण को? अंत कर, अंत कर से तंत देख घर मा जोगीन भायो रे। वा भाई। हानु हात किंजरी लिनो बगल मा निंदा गोले आवरा सेवा भांड। हा म्हणे। 2 लाख रुपया साहेबेन पगार। हा। अन चपरासी जको फक्त 16,000। वा, वा। जना चपरासी साहेबेन कूक। कूक। साहेब। हो। तुम्हाला 1.5 लाख रुपये। हाव नी। आणि मला काऊन 16,000 रुपये म्हणे? वा भाई वा। जना साहेब बी केन लगो। काय? लेका, तुला कळत नाही म्हणे। हा। तुला कळत नाही। कळत नाही। हा। काऊन म्हणे? वा, वा। हा, तुला कळतच नाही म्हणे। हा। आणि अजून कळेनी। कळेनी। कना कळच? कना? काका। हाव। कुत्री कुत्रा आकी कतरा दन उघडच? 21 दन। 21 दन। वा, वा, वा। हा। पण येंदुरी आकी उघडी कोनीच। हा। येंदुरी आकी उघडी कोनी। उघडीच कोनीच। हा। आणि एक केराचे की हमार आकी उघडगी, तमार आकी कोनी उघडीच नी। वा, वा, वा। 21 दने माई। हाव। कुत्री कुत्रा आकी उघडच। शाबास। पछ काका। हाव। साहेब केन लगो। हाव। कोण केत तू कलागो? हाव नी। आकलेर फरक छ कलागो। शाबास। केर फरक छ? आकले। आकलेर। वा भाई। जनावळे पे चपरासी आजी कूक। कूक। साहेब। हो। मी म्हणे झाडू बी मारतो। हा। मी तुम्ही सांगितल्याबरोबर पाणीही देतो। वा, वा। तुम्ही सांगितल्याबरोबर चहा बी आणून देतो। हो नी। मला एवढीच पगार काऊन? काऊन? जना साहेब केलागो, अकलेर फरक छ। हा। 5 वाजे द। वाजे द। म तोन अकल वतावूं छु। वतावूं छु। अन ऊन नानू भ्या। हो। आज लाखीम भलाई परभाती 7 वाजे द। हाव नी। मुंडो खोकळन आटेती कानी आजी सुरू वे द। वा रे वा। तोन म साहेब छु जकोण वतावूं छु। जरूर। काऊ गत काका। हा। ओले पे केलागो, 5 वाजे द। हाव नी। तोन कूचू। कूचू बापू रे। 5 वाजगे। वाजगे। 5 वाजगे। वाजगे। हा, वा। आयो चपराशी। हाव गो। केलागो, सांगा ना म्हणे साहेब। हा। हे पहा म्हणे। हा। ई टेबल मेल दिनो। मेल दिनो। टेबलेप हात मेल दिनो। वा, वा, वा। कू का चपराशीन। कू का। जेवढी तुया ताकद असल। वा, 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 वा। जत्री तारेम ताकद छ। शाबास। वत्रा जोरेन मुठी मार केला। मार रे। ई केन लागो। हा। जना ई हाक लाओ, ईज काय अकले। शाबास। ई मेल दिनो टेबलेप हात। मेल दिनो। आन मारो जोरेन। मारो रे। चपराशी जोरेन मारो, जसी साहेब हात काढ लिदे। काढ लिदो। बुकी केन लागी? टेबलेन। टेबलेन। वा, वा, वा। अरे बापा म्हणे, हेच आहे का म्हणे अक्कल? शाबास। म्हणून मला 1.5 लाख आहे, तुला म्हणे 16,000। शाबास। पछी ईज वात जको, हा वा। घर जान बाईन केन लागो, काने भर फिट। आज कलाव तोन अकल म वतावूं छु। जरूर वतावूं। ऊई बिचारी मास्तनी रे। बरोबर। ऊ अंगणवाडी मास्तनी। हा वा। वोन 1100 रुपया पगार। वा, वा, वा। जना ई कू क। कू क। तुला 1100 काऊन? काऊन? मला 16,000 आहे म्हणे। वा, वा। आज तुला मी अक्कल दाखवतो। जरूर। पण काऊन गत? कस? येर घर बाज र। हा वा। येन हात जकोण बाजेप मेल दे र। मेले र। येन टेबल देखे र, टेबल मेल दे र। वा, वा। हाव। टेबल ने भाटा र, भाटा मेल दे र। हाव नी। ई काई कीदो? काई कीदो? देख। हाव। अकल छ कलागो। हा। तोम जत्री ताकद विय। वा, वा, वा। वत्री मारेस। मारेस। ई हात कत मेलो काका? कत? मुंडेप मेल दिनो। मेल दिनो। गालेप। मेल दिनो रे। मेल दिनो। हा वा। अन बाईन को। काई को? तुया जेवढी ताकद असल। तेवढी मार म्हणे खेचून। तारेम जत्री ताकद विय। वा, वा, वा। वत्री बाई जोरेती मार कलाव। शाबास। जसी बाई मारी। हाव। वसी हात काढो। काढो। फनको काने पडी। वा, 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 वा। जू काने मारू छु म। हाव रे। तू घबराच मत। हा। तोना दुष्टानी करदे कोनी, तोना भजनी आये, अरे कोनी, तमाकना भजन बी छेनी। हा। हाव, असे लाडके आवे। वा, वा। हा, असे लाडके हवालू छोरा केन लगन मना। हा। हवाल छोरा को। हाव। ई भजन कला वरो जार केरी बोले मग काय विनतेज आपणोच छ। हाव नी। करतानी के काका? हा। हा। आठ हाडका। वा। आठच पासोळी के, पण मग तो 16 पासोळी कू छू। हा। हा, वो 16 पासोळी कुणशी? कते जोड संत के, आठ हाडका, आठ पासोळी। हा। आणि ई कू जोडो ही नाडी नाडी। वा, वा, वा। कू जोडो विय। हो। अब एकच आत्मज्ञानी बताव भा। हा। ये माई छ भाषे। छ। मन तो वाटच एम काई छेनी। छ। अरे आपण दररोज छेडी बकरा काटेवाळा लोक छानी रे। हाव रे। एम आतडीन उच्च। छ। एमी उच्च। छ, छ। फक्त अतरा छ। हा। बळदन छेडी जो कोणता वगाळो करच। हा। आपण वगाळो करे रे छेनी। छेनी। हा बा। हा। પછી એ वगाळो करेवाळ छ सारा। वा, वा। हा, ये वगाळो करे सारी इंदु जिरेनी। हा। પછી रे सारू केर छ। हाव। इंदु कन छेनी म केना खो। हाव। अन भजन आपण करेल वाळ छा। वा, वा, वा। करतानी के काका? हा, वा। अशा प्रकारची साधू संत वता मेले छ। हाव नी। अतरात नव्हे। हाव। ज्ञानू भ्यान ऊच केर छ। हाव। तू जे हमार गोरमाटी एक एक महाराज आंग खाडरो छी। हाव। कृपा हो सेवा भाया। वा, वा, वा। कृपा लोबा बापू। जरूर। कृपा तापर रेणो। हाव नी। आचे तराती हमार गोरमाटी एक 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 करी आंग निकळो। वा, वा। पण निकळो। हाव। पण ओंडू करती पिसाई पर बरोबर लेणो। हाव। हाव। काई महाराजेन रोजीती लायच क महाराज वोन लायच को? हानू कसे प्रिय महाराज? अरे हानू ई छ। हा। खेळ छ हानू। वा। छ, छ, हानू छ जेंदुरो। हा। मन मालूम छेनी? हा। अब आज बी सुतारेन डायरेक्ट जे बिचार सुतार किलेर पिसले जी, हा, मला एवढे पाहिजेतच कसं? वा, वा, वा। अरे टन टन वजारच नी यो। हा रे। वजारच बरोबर। वा भाई। टन टन एवढी रोज येच। हा। उ केरो होतो नी। हा। मार सारू जो कोण? हा। एक सुवाडे सामान लावच कच। वा रे वा। आणि एक काई को? म जतन करू चुकला। हा। म काळो करू चुकला रो। शाबास। ई काळो करच कच। हा। यानी विचार। हा। यानी विचारो। हा। ऊ ठीक छ, ऊ एवढी ती छ जो कोण। हाव नी। या मी आऊच करो तू बी। वा, वा, वा। काई छेनी नी रो ना। हा। काई छेनी। ये शेत होतानच। शाबास। ये लोकून नीच समजत, पण ये स्वतः नीच। हाव नी। पण चेरे सारू, हाव, भजन जर करेल बी, वा भाई। तो तत्वेती भजन करा। हाव नी। आणि वो भजन आपण प्रभाती करेवाळ छा। हाव। येरे सारू, हाव, संत बी के। काई के? काई काई लोक भगाई मार रे साहेब। हाव। और एक फेरी बेटा। हाव नी। आणि पछ आपण भजनेन रजा लेवाळ छा। हाव। करताले वालो बाबा पुन्हा। हाव। विनंती करू छु। वा, वा। की प्रभू, हा, तू करताची करविताची। वा भाई वा। करताची, हा, करविताची। वा रे वा। तारे हाते माई दोर छ। खरे छ। करंतारी केर छ। हा। लोहा।